एला पूरा घुमा सकथव घर में सभी जगह। तो जरूर से करू संगवारी हो, जेन नइ करे हो तेन ह, बहुत अच्छा लगथे ये सब चीज़ करे से, एकदम मस्त तरोताजगी महसूस होथे संगवारी हो। संगवारी हो, मैं तो मइके से आ गया हूँ, अब माँ ह अपन मइके जावत हे, तो अब्बड़ दिन बाद जात हस माँ रुके बर। हाँ, एक दू दिन रुकहूँ। हाँ, ले ठीक है। जय जोहार बहिनी हो, मइके जात हव, मोर भाई तिंवरा मसूर बोए हे, तो बटका टोरे बर अउ घूम के आहूँ कहिके। हाँ, माँ के भतीजा लेगे ला हे। चल। हाँ? मैं आ गया, अब माँ के बारी। बाय। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो महूँ मन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। तो चलो आज मैं हा दिखाहूँ मोर पेड़ पौधा मन ला, तो कोन कोन जिंदा हे, कोन कोन मर गे, तेला दिखाहूँ, काकर काकर कइसना हालत हे, ओला भी दिखाहूँ। तो संगवारी हो, आप मन ला थोड़ा सा मैं दिखा देत हव। मैं हा बनाने वाला रहे हव गार्डन, लेकिन अभी नइ बना सकत हव, तो फिर आप मन ला दिखा देत हव। तो संगवारी हो, ये हरे छत, जिहाँ मैं हा ओर वाले रूम में मैं हा जाके मतलब कि अपलोड करथव वीडियो ला, अउ ककरो से बात करना रहिथे त वहीं जाथव, जब नीचे में कटथे तब। तो कुछ इस प्रकार से देख सकत हव संगवारी हो। अउ ये हरे दरवाजा, मतलब कि सीढ़ी, तो यहाँ से ये, तो ये मोर रूम नो हे संगवारी हो, एमा सब कोई आके बैठ सकथे, इसे टाइप से वाला रूम हरे। मोर रूम दो वाला हरे, ठीक है, वो ह नीचे में हवे। तो होम टूर में अच्छा से बताहूँ मैं हा, बाकी आप मन ला इसने ही दिखावत हव। तो संगवारी हो, जितना भी पेड़ पौधा लाए रहे हव ना, तो ओ मन ला लगतिस ग्रीन नेट के नीचे में रखे बर, तो फिर एला रखे हव संगवारी हो। बहुत कन तो पेड़ पौधा मर गे, आप मन ला दिखावत हव, ये देख सकत हव, ये दे, ये दे, ये सेवंती हरे संगवारी हो, दे वाला हा, अउ ये फूलत नइ हे, ठीक है। अउ एला का बोलथे मालूम नहीं, ये ओकरे प्रजाति के हरे, एले वाला हरे, एक गाँव वाला हरे। त पत्ता ला आप मन देख सकत हो, ये अलग पत्ता है, एकर अलग पत्ता है। ये ह गाँव वाला है अउ ये वाला ले वाला हाइब्रिड, ठीक है। ओकर बाद ये वाला सौ पत्ती हेवय, फिर ये डॉग फ्लावर मन ह दुनों मर गे, ठीक है। अउ ये वाला हवे पत्ती, सौ पत्ती, अउ ये जगह हेवय कौरा पौंडा के, अउ दे सांप नहीं आवे तेन वाला हरे, एला फेंके लगही, अच्छा नहीं लागत मोला वो। ओकर बाद हे जगह पाम ट्री, अउ ओकर बाद संगवारी हो एती आथन, तो एकर का नाम है नहीं पता। ओकर बाद हे ये वाला संगवारी हो, एमा ना जब मैं खातू माटी डाले ल धरे हो ना सबके साथ में, तो एकदम एकर ग्रोथ ला देख सकत हो संगवारी हो कितना होगे, नहीं तो ये ना बढ़बे नहीं करत रहिस, कुछ नहीं होत रहिस हे। अउ ये हरे मोर पंखी विद्यापत्ती, ये भी एकदम अच्छा से ग्रोथ करत हे, देख सकत हो ऊपर अलग से पीला पीला दिखत हो, ये मतलब बाढ़त हे। अउ ये वाला हरे एक ठो अउ पेड़, ये देख सकत हो जेन एकदम अच्छा है सुंदर। अउ ये वाला एक ठो अउ, ठीक है। ओकर बाद हे एती बर ये वाला एकदम सुंदर दिखे संगवारी हो, ठीक है। ये भी अच्छा है, ये भी अच्छा, ये भी ओकरेच हे। ओकर बाद ये जगह दे वाला पेड़ ह मर गे दे, ये दे, अउ दिहू वाला मर गे दे, दुख होथे, अउ दिहू वाला मर गे, गए। ये देख सकत ह, कुछ इस प्रकार से है। ओकर बाद संगवारी हो, ये जगह आथन तो ये जगह सौ पत्ती है, जेला मैं बहुत जल्द दूसरा गमला में डालने वाला हूँ। अउ ये वाला सौ पत्ती हवे, तो संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ कि ना मैं मोबाइल ऐसे रख के मैं अपलोड करत हूँ एकर ऊपर में, तब जाके अपलोड होथे। अगर ये नहीं रहितिस त आप मन ला एक एक दू दू दिन में वीडियो देखे ले मिलतिस, अउ एकरे नाम से पूरा रोज रोज वीडियो देखे ले मिलथे। अउ एती बर संगवारी हो, एमा ना पूरा ना गोंदा के थरहा दे हव, देख सकत हव। तो संगवारी हो, अउ अब्बड़ कन गोंदा के थरहा दे, एक ठन फूले रहिस तेकर कतना कन थरहा बने, आप मन ला दिखावत हव। अउ बांटे भी हव ककरो ककरो घर में, तो दिखावत हव। तो देख सकत हव संगवारी हो, ए जगह पूरा गोंदा, एमा गोंदा हे, एमा ना स्नेक प्लांट हे। अउ संगवारी हो, ये वाला स्नेक प्लांट में देख सकत हो, चार ठोक अउ निकले हे पीका। ये दे, मस्त। अभी एकर नहीं निकले, एकर निकलही लेकिन बहुत जल्द। अउ ये दे, अभी पानी डालहूँ, डाले नहीं हव। ये दे देख सकत हो, पूरा थरहा हरा संगवारी हो, अउ ये सो पत्ती हरे, अउ ये वाला देख सकत हव कितना, ये मन पूरा फूलही संगवारी हो, एकदम छोटे से पेड़ हे, देख सकत हव ये दे। अउ ये फूलही, ये बस बड़े हो गए एकदम, तो इही म अब्बड़ अकन लग गए हे, देख सकत हव। ओकर बाद ये दे संगवारी हो, मैं कटिंग ला लगाए हवं, तो जेन पीला वाला कटिंग रहिस ना, ओमा जड़ भी आ गे हे। ये दे, देख सकत हव, रेती में लगाए हव तो कैसे जड़ आहे संगवारी हो, लेकिन बहुत दिन लगिस हे, 50 दिन करीब लगिस हे जड़ आए में, ठीक है। ओकर बाद इहू लगाए हव, दे वाला लग गे एकर, ठीक है। ओकर बाद एला भी लगाए हव, नहीं आवत जड़, अउ एकर भी लगाए हव, ये देख सकत हव। बाकी ये सब चीज हवे। तो संगवारी हो, एमन में सब में पानी डाल देथव। ओकर बाद नीचे के ला मैं आन दिन दिखाहूँ, नीचे में अउ हेवय, आधा ला ऊपर में रखेन, आधा नीचे में हेवय, आधा सो पत्ती मन ह। तो चल संगवारी हो, व्लॉग में बने रहा आप मन ह। तो मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, शाम के जेन व्यू रहिथे ना, तेला कैप्चर करना मोला बहुत अच्छा लागथे। तो फिर मैं ह देखत रहे हव, तो फिर मैं जूम करे हव संगवारी हो डेम साइड ला, तो फिर मोला मतलब कि ए पार से वो पार के तरफ ह पूरा दिख गे फोन के जरिए से। ऐसे अपन आँख से देखबे ना त नइ दिखय शायद तक, अभी पानी कम हो गए होही त देखे ले लागही, लेकिन जब पूरा पानी भरे रहिथे त बिल्कुल भी ए पार से ओ पार नइ दिखय। तो फिर मैं ह अइसने ही वीडियो बनावत रहेंव त जूम करे हव संगवारी हो, तो मोला एकदम अच्छा लगिस हे कि बाप रे, इतना अच्छा है मोबाइल हमर कि बहुत दूर तक जूम करथे इसे करके। अउ घर जग ले ओती के रोड ह भी दिखत रहे संगवारी हो, अउ डेम के ओ पार के नज़ारा भी दिखत हे, देख सकत हो आप मन ह। अउ एमा मैं रिकॉर्ड करे हव आमा के मउर ला, वो भी बहुत ज़्यादा हावय। अउ संगवारी हो, दे वाला पेड़ के ना फूल ला ऐसे हेवय कि ना गिन भी सकत हो ऐसे टाइप से, लेकिन एमा थोड़ा सा वीडियो बन गया ना, त थोड़ा क्लियरिटी कम हो गए, तो लेकिन ना पूरा एक एक ठो फूल ला गिन सकत हो, ऐसे टाइप से एमा आए रहिस हे। तो चलो आगे के व्लॉग ला एंजॉय करो। तो संगवारी हो, नीचे आ चुके हैं अउ आप मन ला कुछ चीज दिखावत हवं। तो संगवारी हो, कुछ अइसने फॉर्म मिले हेवय, जेला भर के देना हेवय। आप मन के गांव में भी मिले होही, देख सकत हो कुछ ऐसे फॉर्म। जतना झन हो ओकर हिसाब से फॉर्म मिले हेवय, पाँच झन हो त पाँच झन, चार झन हो चार झन, ऐसे टाइप से। अउ ओमा पूरा भरना है। वो कुछ बीमारी उमारी वाला हरय, जैसे सांस फूलथे कि नहीं, कोई बीमार है कि नहीं, बीमारी है कि नहीं, तोला ऐसे टाइप से वाला फॉर्म हरय। तो आप मन के गांव में इसने कुछ फॉर्म मिले कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। हमर गांव में तो मिल गए है अउ मैं हा भर तको डरे हूँ सबला। तो फिर यही ले बताना रहिस संगवारी हो, जेला नहीं मिले होही तेन मन ह जरूर से मितानिन करा संपर्क करो, जरूर दिही ओ मन ह, काबर कि हर साल ये ला भरे जाथे, इसे करके बोलत रहिस हे मितानिन मन ह। तो फिर आप मन करा मैं ह बात ला साझा करत हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, अभी दिया जलाए के टाइम होने वाला हेवय, तो मैं दिया जलाहूँ। अउ आप मन ला बताए रहेंव ना, गूगल धूप जलात हूँ ऐसे करके, तो फिर ओकरो बारे में कुछ नया बताने वाला हूँ संगवारी हो आज आप मन ला। तो संगवारी हो, आज आप मन ह वीडियो ला पूरा पूरा देखहू। तो चलो बतात हूँ मैं ह अभी कुछ नया चीज लाए हवं मैं ह रायपुर से, तो आप मन ला दिखावत हूँ। तो ये हरे संगवारी हो, अलग से गूगल धूप, एला घुंघुर किथे पता है, एला घुंघुर। तो संगवारी हो, एला ना कई झन मन अलग-अलग नाम से लेथे, मतलब कि गूगल भी बोल देथे, घुंघुर भी बोल देथे। अउ एकर खुशबू दूर से ही आवत संगवारी हो, झिल्ली में भराए तब भी से। अउ ये हरे गूगल, ओ घुंघुर हे, गूगल हे, ठीक है। तो दिखात हव संगवारी हो आप मन कैसे हे एहा। तो संगवारी हो, सबसे पहले एला खोलत हव मैं एहा। तो ए ना संगवारी हो, 70 रुपया पाव के हरय एहा, आप मन ल बता देथव रेट भी। ये देख सकत हो, कुछ इस प्रकार से हे एहा, ये दे। अउ एला काय करना संगवारी हो, एला पहले पीसना है, तब एला डालना हेबे ओमा छेना में, तब जाके अउ ज़्यादा सुगंध करही एहा, अउ अपन जतना भी एनर्जी हे तेला बगराही एसे, ठीक है। अउ ये हरे गूगल, ओकर मन के हिसाब से तो गूगल केहे के मतलब हे संगवारी हो लासा। तो ये अलग से लासा मिलथे, एमा भी लासा हेबे, लेकिन येला गूगल के नाम से ही जानथे, ऐसे मोला पता चलिस हे। पता नहीं, सब मन अलग-अलग बोलथे। तो ये हरे लासा, जेन ह बमरी के पेड़ में रहिथे, अउ बहुत सारा चीज में रहत होही अलग अलग। अउ संगवारी, कौन कौन बमरी के लासा खाए हो, कमेंट करके जरूर से बताओ। मैं छोटे रहों ना, तो मैं कहा एकदम अच्छा लागत, दांत में पूरा चिपक जावे। तो फिर संगवारी हो, एला मैं आज जलाहूँ। तो फिर अभी ना कुछ दिन से गैप हो गे रिहिसे, मैं नहीं जला पावत रहे हूँ। तो फिर मैं नवा फिर से चालू करत हूँ संगवारी हो। तो आज सोमवार हरे ना, तो मैं आज से शुरू करत हूँ। तो मैं ये सोचत हूँ कि हफ्ता में 2 दिन मैं जलावाँ, तो एक तो सोमवार हो जाही, एक तो गुरुवार हो जाही, इसे टाइप से। और देखूँ आने वाले समय में मंगल भी कर सकता हूँ, शनि भी कर सकता हूँ, इसे टाइप से मैं बदल बदल के करहूँ संगवारी हो। तो अभी ये महीना में पूरा चलही मोर सोमवार के अउ गुरुवार के, त मैं हफ्ता में दो बार जलाहूँ। अउ कौन कौन ह जलात हो, कमेंट करके जरूर से बताओ। मैं आप मन ला पहले भी बताए हूँ, तो बहुत झन मन जलावत होहू, तो कैसे लागथे आप मन ला एकर एनर्जी, एकर वाइब ह, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो हाँ, अउ मैं आप मन के लिए नया नया चीज लाहूँ, ठीक है। त एला मैं ह छेना में करके जला देथव संगवारी हो। नहीं, सबसे पहले मैं एला पीस लेथव मिक्सी में, ओकर बाद मिलथव संगवारी आप मन से। तब तक के व्लॉग में बने रहा आप मन। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं ह नांदी में रख दे हवं ए छेना ला, अउ एला एकर सेती रखथव संगवारी हो, काबर कि ना ये बहुत जल्दी गरम हो जाथे, तेकर नाम से। तो अब एमा काय करहूँ मैं ह, सबसे पहली संगवारी हो, ये वाला ला पीसे हव, देख सकत हो आप मन ह, एकदम बारीक पिसा हेबे, ये देख सकत हो, ये ठीक है, रेती टाइप के। ओकर बाद एला मैं ह कुछ इस प्रकार से डाल दूँ एमे। एकदम खुशबू आइसे संगवारी हो, जब एला ना मैं ह डाले हों त। अउ ये वाला गूगल ला थोड़ा सा डाल देथन। ऐसे कुछ। अउ इही में डाल देथन तेज पत्ता अउ दो चार ठो ए दे लौंग ला, ठीक। ओकर बाद संगवारी हो, एला ना ढक देथव थोड़ा सा ऐसे कुछ। अउ ए वाला, या सॉरी, जेन कपूर हेबे ना, तेन ला मैं ह डाल दूहूँ। ये हरे कपूर, तो एला मैं ह ये जगह रखहूँ, तेकर बाद इनमें से जलही एला। तो देख सकत हो संगवारी हो, कुछ इस प्रकार के जलत हेवय एती। अउ ये थोड़ा देर में पूरा धुआं धुआं करही संगवारी हो, तहन आप मन ह पूरा घुमा सकथव रूम वगैरह सब में। तो मैं जल्दी से दिया जला लेथव, तहन मिलथव। संगवारी हो, देख सकत हो कुछ इस प्रकार से ये ह धुआं निकलही। तो फिर आप मन ह रूम मन में 2-2, 5-5 मिनट रख के एला पूरा घुमा सकथव घर में सभी जगह। तो जरूर से करू संगवारी हो, जेन नहीं करे हो तेन ह, बहुत अच्छा लगथे ये सब चीज़ करे से, एकदम मस्त तरोताजगी महसूस होथे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह तो खाना वाना खा चुके हव, अउ पति देव अभी खाए नहीं, अभी आइसे। तो अभी रात के बजत हे 9:30, अउ मोर बर कुछ खाए के लाए कहाथे, तो चलो देखथन काय खाए के लाए हवय। तो चलो संगवारी हो, ये हरे गाड़ी देखथन। खुलत नहीं है। ओहो। कहाँ है आइसक्रीम? ओके, तो संगवारी हो, ये ला हे जूस अउ ला हे बादाम शेक। एकदम अच्छा लगथे दे वाला हा, दे वाला बादाम शेक एकदम अच्छा लगथे संगवारी हो। अउ यहू अच्छा लगथे। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।